न्यूज़ 36 के जम्मो दर्शक मन ला जय जोहार। अउ अभी बेरा हे प्रदेश के जम्मो छोटे बड़े खबर ला फटाफट अंदाज म देखे के। त चला देखथन खबर हकन के। रायपुर के दुकान मन म 10 रुपया के सिक्का नइ लेहे म केस होही दर्ज। ये मामला म जिला प्रशासन अपना सकत हे सख्त रुख। रायपुर के कलेक्टर कहिस के आरबीआई के जारी मुद्रा लेहे ले इनकार करे जाही त ओकर खिलाफ मामला करे जाही दर्ज। कोरबा म एक बार फेर 108 संजीवनी एक्सप्रेस के टीम ह अपन काम ले सेवा अउ समर्पण के मिसाल करिस कायम। 108 के टीम खोरी भाना निवासी सुंदर सिंह के जान बचाए पहाड़ पार कर 3 किलोमीटर तक खाट ले लेके हॉस्पिटल पहुंचा के बचाइस जान। रायपुर के साइंस कॉलेज ग्राउंड तीर भाजपा नेता अवैध चौपाटी के करत हे विरोध। भाजपा नेता मन मुखौटा लगा के कांग्रेस के खिलाफ करिस अनोखा विरोध। विकास दास के गड्डी के संग त लखमा खरीदत हे चखना। जुनेजा स्कूटर म ढेबर ल बिठाए घूमत आइस नजर। बिलासपुर जिला अस्पताल म पहली बार तैयार होइस आईसीयू वार्ड। दूसर माला म एकर व्यवस्था होइस शुरू। 23 साल बाद जिला अस्पताल म गंभीर रोगी ल मिलही इलाज। 2 दिन पहिली शुरू होए वार्ड म कैंसर, पैरालिसिस के मरीज हे भर्ती, जिकर चलत हे इलाज। रायपुर के एक कारोबारी ले पुलिस ह 200 नग गैस सिलेंडर करिस जब्त। बिना कोनो रोक-टोक के ये कारोबारी पुरानी बस्ती के लिली चौक म अवैध रूप ले गैस सिलेंडर म रिफिलिंग के करत रहिस काम। पुलिस ह कारोबारी सीताराम अग्रवाल ल करिस गिरफ्तार। बिलासपुर के बिलासा देवी केवट एयरपोर्ट के रनवे म जंगली जानवर के मंडराए लगे हे खतरा। रनवे म सियार के घूमे के खबर ह एयरपोर्ट अथॉरिटी के उड़ाइस नींद। सियार के घूमे ले यात्री मन के सुरक्षा बर माने जावत हे खतरा। दुर्ग म चोर अउ कबाड़ी के दू गुट के बीच विवाद म 21 बदमाश मन मिलके दू लोगन के करे रहिन हत्या। राड, तलवार, कुल्हाड़ी, फावड़ा, लाठी डंडा अउ ईंटा पथरा ले हमला कर दू लोगन ल उतारे रहिन मौत के घाट। अब ये मामला म पुलिस ह सबो आरोपी ल करिस गिरफ्तार। बिलासपुर पुलिस ह नशा के खिलाफ कार्रवाई करत एक युवक ल कफ सिरप के संग करिस गिरफ्तार। तस्कर तिर ले प्रतिबंधित 145 नग कफ सिरप जब्त। ओम नगर जर्राभांठा निवासी सतीश रात्रे नशीला दवा के करत रहिस बिक्री। बिलासपुर विधायक रश्मि सिंह ले नाराज सतनामी समाज के लोगन उंकर खिलाफ लगाइस नारा। तखतपुर ले समाज के लोगन बड़का संख्या म पहुंचिस कलेक्टर कार्यालय, जिहां संसदीय सचिव रश्मि सिंह के द्वारा समाज के लोगन ल अपमानित करे ल लेके कलेक्टर ल सौंपिस ज्ञापन। बिलासपुर के तखतपुर क्षेत्र ले मानवता ल शर्मसार करे के आइस मामला। पेंड्री के नहर म एक कलयुगी मां अपन कलेजा के टुकड़ा ल फेंक के दबे पांव होइस फरार। पुलिस ह बच्चा ल करिस बरामद। डायल 112 के मदद ले लाए गइस सामुदायिक स्वास्थ्य केंद्र। प्राथमिक उपचार के बाद जिला अस्पताल करे गइस रेफर। दंतेवाड़ा पुलिस के घर वापसी अभियान ल मिलिस बड़का सफलता। आठ इनामी माओवादी सहित 10 नक्सली मन सीआरपीएफ, डीआईजी अउ एसपी दंतेवाड़ा के समक्ष डारिस हथियार। सबो नक्सली ऊपर हत्या, आगजनी, लूट, आईईडी ब्लास्ट जइसे दर्जनों मामला थाना म हे दर्ज। बिलासपुर के तखतपुर म एफसीआई रिटायर्ड मैनेजर उठाईगिरी के होइस शिकार। स्कूटी म रखे बैग ले 1,70,000 रुपया सातिर चोर करिस पार। अज्ञात आरोपी के खिलाफ केस दर्ज। नगर के पुराना बस स्टैंड के आईडीबीआई बैंक के सामने के मामला। बिलासपुर राजकिशोर नगर निवासी रिटायर्ड एफसीआई मैनेजर शत्रुघ्न सिंह राजपूत उठाईगिरी के होइस शिकार। मरवाही वन परिक्षेत्र के लटकोली जंगल के अस्तित्व ये दिन हे खतरा म। सरकार पेड़ के कटाई म चाहे कतको प्रतिबंध लगा ले, लेकिन वन विभाग के आला अफसर हे चुप। पेड़ के संरक्षण के जिम्मेदारी काकर? मरवाही म ये दिन पेड़ मन के अवैध कटाई थमे के नइ लेवत हे नाव। विभाग के नाक के नीचे ले हजारों पेड़ मन के होवत हे कटाई। बिलासपुर के सिरगिट्टी थाना क्षेत्र अंतर्गत झूलेलाल मंगलम शादी भवन ले लाखों के गहना होइस पार। आरोपी युवती मन मेहमान के रूप म पहुंचे रहिस रिसेप्शन पार्टी म। मौका देख के एक युवती लाखों रुपया के गहना ले भरे बैग लेके होइस फरार। पुलिस ह तीन अज्ञात आरोपी के खिलाफ मामला करिस दर्ज। कश्यप कॉलोनी निवासी आकाश मलानी के छोटे भाई आशीष मलानी के शादी के चलत रहिस रिसेप्शन पार्टी। जांजगीर चांपा के खरोरा गांव म स्पीड ह एक लइका के लिहिस जान। ट्रैक्टर म बइठ के जावत दू लइका सड़क म गिरिन। ये दौरान एक लइका के मौत। लइकन के माता-पिता रोजगार गारंटी योजना म करत रहिन काम। दूनों भाई बहन माता पिता ले जावत रहिन मिले। कोतवाली पुलिस ट्रैक्टर चालक ल लिहिस हिरासत म। फटाफट अंदाज म आप मन बर अउ खबर लेके आबो, तब तक देखत रहा न्यूज़ 36।